अउ अभी के खबर निकल के आघू आहे कोंडागांव जिला ले, जिहां फरसगांव ब्लॉक के बड़े डोंगर म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के सांठगांठ अउ जन सुविधा के सांठगांठ ले ग्रामीण मन ले पइसा वसूली के मामला आघू आहे। बता दन के जन सुविधा केंद्र म ग्रामीण मन लंग ले 10,000 निकाले के एवज म 100 रुपया अउ 20,000 निकाले के एवज म 200 रुपया के मांग करे जावत हे। अउ ये मांग म ग्रामीण मन म काफी गुस्सा अउ आक्रोशित नजर आवत हे। चलो, ठीक है भैया, कोई बात एखर विरोध भी करत हे। इमरजेंसी में सब काबर के ग्रामीण मन ला, भोला भाला ग्रामीण मन ला सीधा चूना लगाए जावत हे। गांव के छोटे छोटे किसान मन लंग वसूली करे जावत हे। कइसे ये वसूली के खेल चलत हे, आवा देखिए वीडियो म। बैंककर्मी मन ह खुद ये बात के स्वीकार करत हे। 100 रुपया नहीं है ना? यहीं से काट दो फिर भैया। लेकिन इतना महंगा ले रहे हो भैया, आगे से है क्या ऐसा? हाँ। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ, 300 रुपये। नहीं, सही बात है भैया, सही आपका। सबसे बैंक उनके देता होगा भैया, नहीं देता ना? हाँ, हाँ। 400 रुपये। लेकिन एक दिन में तो 5 लाख रुपया तो ट्रांजेक्शन होता ही होगा अभी। हैं? अच्छा। और कस्टमर भी तो उतना है नहीं, ग्रामीण क्षेत्र है ना। 50,000। चलो ठीक है भैया, कोई बात नहीं, क्या इमरजेंसी में सब 20 रुपये लीस भैया। मौका म ग्रामीण मन भी बैंक म उपस्थित रहिस हे। न्यूज़ 36 लंग का कुछ बातचीत करे हे, का कुछ बताए हे, आवा सुनथन। संतोष कुमार नूरी। हाँ? संतोष कुमार नूरी की। कितना पैसा निकाले? 20,000 निकाला हूँ सर। कितना वो काटे? 400। 400 रुपया? जी सर। 20,000 निकाले? जी सर। और कितना काटे पैसा? 400 रुपया। भाई, क्या नाम है आपका? पिसाड़ू कोराम। क्या नाम है? पिसाड़ू कोराम। कितना पैसा निकाले ग्रामीण इससे? जी, मैं अपने हमा के नाम से 10,000। जी। उसका क्या कितना होती है? उसका 200 रुपये। चार्ज? चार्ज। ए मामला म बैंक मैनेजर के का कुछ कहना हे, आवा उंखरो सुन लेथन। ऐसा हमें तो अभी तक कोई भी जानकारी नहीं मिली है। जी। अगर ऐसा जानकारी मिलती है या फिर अपने पास कुछ रहता है तो अपन जरूर उसके ऊपर कार्रवाई किया जाएगा, उसको इस संबंध में उसको सूचित किया जाए कि ऐसा न करें, क्योंकि ऐसा गलत है और ये पूरी तरीके से ये अविश्वसनीय और मतलब भरोसे लायक नहीं है। सर, आपको अभी तक जानकारी नहीं मिला क्या कि वो ग्राहक सेवा में पैसा बिल्कुल नहीं। सर, मैं अभी वहाँ पे था, मेरे साथ और बाहर साथी हैं 10-15 लोग, अपने आंखों से देखा, तो सर, कार्रवाई क्या होगी इनके ऊपर? ऐसा है कि अपने पास अगर सबूत दे देते हैं तो अपन उस पर आगे तुरंत उस पर कार्रवाई किया जाएगा, क्योंकि बैंक के द्वारा किसी भी बीसी को, ग्राहक सेवा केंद्र को, बैंक के द्वारा सभी चीज़ के लिए, चाहे वो जमा हो, निकासी हो, खाता खोलें हो, किसी भी चीज़ के लिए वो कमीशन फिक्स रहता है, जो कि उनके जो संचालित करते हैं उनको बैंक से कितना, जैसे 10,000 में कितना बेनिफिट मिलता होगा सर? उसका एक अपने पास फिक्स एक सर्कुलर है, उस सर्कुलर के आधार पर वो दिया जाता है। कितना है सर सर्कुलर? वो मैं आपको देख के बता सकता हूँ। ये पूरा मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर फरसगांव से हमर से जुड़त हे धनेंद्र। धनेंद्र, कोन तरह ले ये अवैध वसूली के खेल चलत हे, का सत्यता हे एमा, का कुछ जानकारी हे आप मन के पास? हमन जब जो ग्राउंड रिपोर्ट में चले गए तो ग्रामीण के थ्रू ये जानकारी मिलिस कि बैंक मैनेजर अउ ग्राहक सेवा केंद्र के साठगांठ चलत ग्रामीण सेवा केंद्र में जबरदस्ती भेजत हे, जेमा 10,000 रुपया के 200 रुपया अवैध वसूली के तौर में करत हे। धनेंद्र, मतलब ये कहे जाए कि ग्रामीण बैंक म ग्रामीण मन ह जाथे त उमन ला सीधा जन सुविधा केंद्र भेज दिए जाथे, अउ जन सुविधा केंद्र म जाथे त 100 रुपया अउ 200 रुपया के वसूली करे जाथे। जी धनेंद्र। जी सर, वहाँ के जो कर्मचारी मन ह जबरदस्ती ग्रामीण मन ला पैसा निकाले बर ग्राहक सेवा केंद्र भेज, जे ग्रामीण मन ह आक्रोशित हैं कि इस प्रकार के लेना देने में हमन ला परेशानी होथे और एमे बैंक ह ग्राहक सेवा केंद्र ला कमीशन देथे। धनेंद्र, एक बात जानना चाहबो, वो जो जन सुविधा केंद्र है, ओमा दिन भर म लगभग कतेक ग्रामीण उहाँ पहुँचत होही? बड़े डोंगर ह 40 ग्राम पंचायत मन के आश्रित ग्राम है, जेमे 200-300 लोगन मन ह लेन देन करत हैं। और जो छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक है, ओमा कोन तरह के माहौल देखे ल मिलथे, कतेक भीड़ रहिथे ओमा, अउ लोगन ला ओमा का निकाले में परेशानी आथे, कि काबर उहाँ जाए ल परत हे उमन ला? वहाँ का हे, जनसंख्या के इलाका बहुत आबादी चलते वहाँ काफी भीड़ होथे, तेकर सेती शायद बहुत भीड़ के वजह ले ग्रामीण बैंक के ग्राहक सेवा केंद्र ह खोले हावे, तेमे ट्रांजेक्शन करे बर यहाँ ग्रामीण मन ला भेजत हे। आप मन ग्रामीण बैंक के मैनेजर से भी बात करे हा, का कुछ कहना रहिसे उंखर ए मामला में? बैंक मैनेजर के कहना है कि जी छत्तीसगढ़ ग्रामीण राज्य बैंक के जो मैनेजर है, ओकर कहना है जो आईडी लेथे, ओकर बैंक हा लेन देन निकासी जमा थे। अगर ग्राहक से कोई चार्ज लेने की नहीं रहथे, अगर मैनेजर के कहना है, अगर सत्यता पाई गई तो एमे कार्रवाई करे जाही ग्राहक सेवा केंद्र संचालक के ऊपर। जी धनेंद्र, तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। अपडेट लेहे बर आप मन से फिर जुड़बो। तो धन्यवाद। देखा आप मन के कोन तरह ले ये ग्रामीण मन लंग ले, भोला भाला ग्रामीण मन लंग ले अवैध वसूली करे जावत हे जन सुविधा केंद्र के नाव म। अब खबर चले के बाद ये देखे वाला बात होही कि एमा जो मिली भगत सांठगांठ कोन कोन हवय, एखर मन के ऊपर का कुछ कार्रवाई होवत हे। ग्रामीण मन ला जो सुविधा मिलना चाही, आखिर उमन ला ये सुविधा आखिर कब मिल पाही, या फिर ग्रामीण अइसनहे 100 रुपया, 200 रुपया के चूना ग्रामीण मन ला लगत जाही।